मन तारो साथ, तारो साथ। भिया, घेरा लुबेरा। देव लोकून बंदी बणा लिदे, एवढी सात सप्त पाताळ जीत लिदे, एवढी स्वर्ग लोक जीत लिदे, एवढी इंद्रपुरी जीत लिदे। चिंता लागी लाग ब्रह्मा विष्णु महेशीन। ये केतीज मररे कोनी रे। पण ब्रह्मेन जान केरे छ, ए ब्रह्मा भगवान, येन तो वरदान दिनो छी तो, पण येर मोत केर हातेम छ, मोत केर हातेम? म वरदान दिनो छु। न पक्षीती मरस, न प्राणीती मरस, न मानवेती मरस, न दानवेती मरस, न देवेती मरस। न दैत्येती मरस। केती मरेवाळ छेनी कन वरदान दिनाको छु। अब काय किया? मेरी भिया, कोई मरेवाळो मन बाई मनक्या मारिये तो मृत्यु की कहे। हाँ, पण इतरा कोची, पण पुरुष वेगे। स्त्रीलिंगे माई कोई मार तो मरच के असो वरदान मांगोच काय? पण पुरुष लिंगे दिनो छु, स्त्रीलिंगे माई दिनो कोनती। जना तिन्ही देवता विचार करेच, माटीती मरेवाळो छे, येन बाईती मरेवाळो छे, बाईन तयार करा, बाईन तयार। अच्छा, ये तांड्या फुलसिंग चव्हाण। शेगावण्या। भिया, छोटा मारुतीर भजन आवगो, सण्णोर संतोषेर भजन आवगो, एवढी आकाशेर भजन आवगो, एवढी शिवपुरुषाणोर भजन आवगो, रवीर भजन आवगो, अतरा जतरा भी गावण्या।